सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हव न? आशा करत हव कि आप सब कोई बहुत बढ़िया, स्वस्थ और मस्त होहव। अभी शाम के टाइम होत हे, जीतू जी अपन ऑफिस से आइस हे तो हमर बर गुपचुप लेके आ हे और एती बर हमन बैठे हन, मैं और चिंटू खाए बर। अम्मा ह नहीं खाओं बोलत हे, अतका कन ले आए हे ना कि ओतका ल हमन खा नहीं सकत हन। तो चिंटू ला बोलत हव कि अपन दोस्त मन ला बुला ले, मोर जेन बुआ के नाती नतनीन हे ना, ओ मन ला। तो ओकरे साथ खेलथे चिंटू ह, ओही मन ला बुला ले, इसे कहिके नहीं खा सकन त। और एती बर मैं ह जीतू ला खिलात हव, ओह बना बना के देत रहिस हे गुपचुप, तो मैं सोचेंव मैं अपन हाथ से खिला दूँ इसे करके। कहाँ गया? सुन ना, अपने दोस्तों को बुला ले, गुपचुप पार्टी है करके बुला ले। एकदम ध्यान से देख। ए, देख ना, देख ना, कैसे छुपा लिस अपन मुंह ला। तब वो जान नहीं कोन हे तेला। मैं मजाक करे हंव, भांचा हे, कहाँ ले ठाकुर आहे, के मोतिमपुर ले का। देख ना, तोर बाल घुंघरालू हो गए रे। हैं? ए, देख तो ले। देख ना, देख ना। ए ना, कब तक नहीं देखबे। ए दे, दिख गे। एम खाली बॉटल हे। ले पकड़। ए दे, दिख गे। पूरा बाल झड़ गे जी। देख तो। बहुत मालिश करवाए हंव मैं अपन सिर के। पानी डालत हे। भाई के तो बस सैलून खोलबो। वैसे भी यहाँ बड़ भीड़ रहिथे संडे के दिन। ये कैसे लागत हे? मस्त लागत हे। मैं बैठे बैठे देखत हंव। माचिस पकड़े, माचिस। ए मेर खिड़की में पूरा सब सामान रखाय हे अउ गिरत जात हे। नहीं, नहीं, हम लोग 20,000 महीना लेते हैं। चलो ठीक, बाद में मिलते हैं। गुड मॉर्निंग संगवारी हो। अभी सुबह के समय हो हे, मंदिर में पूजा होत हे, ओकरे आवाज आप मन ला आत होही। और अभी ना 7 बज के 6 मिनट होए, जीतू कब से उठात रहिस हे, लेकिन मन नहीं होत रहिस उठे के। और फाइनली मैं उठ चुके हंव और चेंज भी कर लिया हंव, कंघी कर लिया हंव और थोड़ा से ना लिपस्टिक लगा लिया हंव। तो अभी हम जाने वाला हन सुबह सुबह वॉक करे नहीं भाई, गार्डन लेके जाथे हमन ला घुमाए ला सुबह सुबह। मॉर्निंग के जो फ्रेश हवा रहिथे ना, वो अच्छा रहिथे, इसे करेंगे। कब से 2-3 दिन हो गए बोलथे जाए बर, लेकिन मैं नहीं जा पात रहूँ। तो मैं रेडी हो गई हूँ, ओती बर एक ठो थैला रख लिए, कुछ कुछ लेके आना है। अब चिंटू ही उठ गए हे, ओकरो मुंह धुला दिए हन। तो चलो चलथन अभी, है ना? चले। चलिए। आ जाओ, आ जाओ। चलो बाबू, आ जाओ। तो हम पहुंच चुके हैं गार्डन के पास और सुबह सुबह बहुत सुंदर दिखत हे यार, एकदम मस्त हरा हरा सब तरफ। वो सुन लेगा तो तुम जान दो। मस्त गाना चल रहा है। ओ मेरे दिल के चैन आए, मेरे दिल को दुआ। इमन आलसी हे, इमन बैठे दोनों बाप बेटा। मैं तो हम ही बैठे थे। मैं तो अभी बैठे हूँ, तुमन ओ मेर बैठे रहा, तो मैं मतलब लेके आए हूँ इतनी करो, एमेर मस्त छाँव हे और एमेर सब दिखत हे पूरा। मस्त सब योगा करत हे, तो मोला अच्छा लगत हे मेर बैठ के। चिंटू नींद में बैठ के देखत हे। चिंटू नींद में नहीं, चिंटू अब भूख में है। कल के खाए नहीं ना बेचारा। चल, कल खाहूँ रे डोसा, चल। देख, झाँके डोसा देखो। चल। बाय बाय। ये दे मन चलत हे एक्टिवा वाले में, मस्त गड़थे, अच्छा लगथे। चल दोस्त, कैसे लगत? आई दी कहाँ चलना, मैं तुम जात। 1 किलो कर दे भाई, बोला यार। 1 किलो करवा दे, 1 किलो। 1 किलो। पागल कद्दू आ गया अभी यार। गाँव वाला गोभी ले जाओ, गोभी मूली। नहीं है माएगा जी। भाई, अब दुकान नहीं जाना। मैं कहते हैं कुछ ले बर जाओ कहते हैं। चलिए अब भाई, ये लेते केला के बाद चलते हैं। चल। तो गार्डन से हमन सीधा पहुँचे हन सब्जी मार्केट। सब्जी मार्केट में तो मस्त ताज़ा ताज़ा हरा भरा सब्जी मिलिस हे ना, तो नहीं लेने वाला रहेन तेन दिन सब्जी ला भी ले लिए हन। बहुत अच्छा हरा भरा सब्जी ला देख के लगथे। तो फिर वहाँ से फिर हमन राशन सामान लिए हन कुछ कुछ, और ओकर बाद फिर नाश्ता करे हन, फिर आगे हन घर। और घर आए के बाद फिर मैं हा कोहड़ा भाजी लिए रहेन ना, ओला सुधारत हव। एकदम ना फोंके फोंक रहिस हे बहुत, एकदम ना सब ला ले लो ऐसे मन लगत रहिस हे, और गाँव भी भिजवा दो ऐसे लगत रहिस हे, लेकिन गाँव से अभी तो आए हन, और फिर कोई अवैया जवैया रहिथे तो भेज भेज बनथे। तो गाँव म ना अब खाए ल नहीं मिले ज़्यादा, लेकिन शहर म खरीदे म मिल जाथे। गाँव म काहे अब ना इतना बेंदरा आथे ना कि कुछ होए नहीं बारी म, तो कोखरो कोखरो घर ही बस अचानक मिलथे। तो अच्छा लगिस आज बाजार म देख के। तो फिर तो संगवारी अभी खाना बनात हन हमन, खाना बन चुके हे और इतनी बर दाल चढ़ा दिए हन और भाजी बनत हे। तो एमा मैं ह नमक डाल देथव तो फिर मस्त पकी। बन जाही 15-20 मिनट में। 15-20 मिनट में बन जाना चाहिए। एमा छोटे से कद्दू रहिस हे, ओहू ला भी डाल दिए। खुशबू एकर ना मस्त लगथे मोला, लेकिन भाजी खुशबू अच्छा आथे चाहिए, पसीना। एम नमक डाल देथन तो फिर पचकही ना भाजी थोड़ा सा। मस्त हवा आथे आज के मौसम, देखो। इधर दिखा ना। हमारे सामने यार मस्त रही। 9:45 हो गए। ये बना दे हल्के से भुरका मिर्चा डाल दे। भुरका मिर्चा? कच्चा मिर्ची डाले हस? क्या था? फिर वो मिर्ची में बघारहूँ। हाँ, हाँ, बिग मन डाल दे। नमक ज्यादा मत हो, बाद में डर लगता है। बस, बस, नमक कम चल जाए। हाँ। आधा नमक का 80 रुपये किलो रहिस हे, 80 रुपये दादा रे, 80 रुपये सब्जी ला खात। कै साल में खात हूँ, खुद नहीं पता। मैं तो खा रहे हैं 23 साल। हाँ? 23 साल खाए? ऐसा लगत मोला हो। मैं नहीं खाए। अरे हाँ, तो अब तो हर सीजन में मिलथे, हर सब्जी ह, मतलब कोई कोई के छोड़े। बाकी कहत रहूँ कि भाजी एकदम ताज़ा दिखत रहिस ना, पूरा फोंके फोंक रहिस हे, ओकर वजह से लिए हूँ। छत्तीसगढ़िया आदमी हर दिन नया नया सब्जी खाथे। भाजी। भाजी, आलू मुरई, फिर अउ भाजी, फिर गोभी। मुरई नहीं, आलू भाटा, भाटा मुरई। चलो तो फिर बने देथन थोड़ा सा हवा में। डेली नया सब्जी खाए बर। हवा में बैठबो जी। चिंटू ह अपन टीवी देखत हे। खाना बन ली, ओकर बाद एला ऑफिस भेज लूँ, ओकर बाद फिर मैं झाड़ू पोछा करे के फिर नहाहूँ। और पोछा वाले ओकर ए चीज ह टूट गे रिहिस ना, डंडी ह, तो दूसरा लेके आए हूँ। काम बहुत कन बचे हे, लेकिन धीरे धीरे करबो। मिलथन फिर आप मन से बाद। तो अभी शाम के समय होथे और शाम के टाइम में होथे बारिश, जैसे कि अभी देख सकथो बाहर में। और चिंटू निकल निकल के देखत हे और थोड़ा से मस्ती भी करत हे। आज के वीडियो बस यहीं तक है। आप मन ला वीडियो पसंद आई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।